जिन्हां थरपारकर ज़िले में हिन वक़्तु जेका 75 कोरोना जा जेके केस ज़ाहिर थिया आहिनि। सिंध हुकूमत जेका SOP ते जेको ऐलान कयो वियो हुन ते को अमल न थींदे नज़र अचे थो। समूरा जेके शहर आहिनि उन्हनि में माण्हुनि जी रश वधी वई आहे। माल पिड़ियूं जेके आहिनि उहो SOP तहत जेका से खोलण जो हुकूमत जेके ऐलान कयो वियो उनमें इहो हुयो त वापारी आहिनि तोड़े मालूम जेके मारू माण्हू आहिनि उहो मास्क पाए माल पिड़ी अंदरि पहुचनि, रश न हुजे ऐं जेका से 5-5 फुट जो फ़ासिलो बि हुजे। अॼु इस्लाम कोट जी माल पिड़ी जो जेको असां उते रश जेका ॾिठी इंतिहाई घणी रश आहिनि जेका से सवनि जे तइदाद में जेके मालूम माण्हू आहिनि वापारी आहिनि उहे पहुतल हुआ। ॾाढी रश हुई ऐं जेका से तमामु घणी हब्स जेका से उते हुई ऐं माण्हू जेका से हिक ॿिए सां बिल्कुलु जेके लॻल हुआ। इस्लाम कोट में अॼु ॿुधो आहे त कोरोना जो को केस बि ज़ाहिर थियो आहे मक़ामी सतह ते त हीअ जेका से ख़ौफ़नाक जेका सूरतहाल आहे इन ते को SOP ते अमल न पियो कयो वञे। हुकूमत खे घुरिजे ऐं ज़िले इंतज़ामिया खे घुरिजे त माल जेके पिड़ियूं आहिनि उहे ज़रूरु लॻनि, छो त हिते जे रहवासियुनि जी उहा ज़रूरत आहे, पर घटि में घटि SOP ते जेका अमल कयो वञे, माण्हुनि खे जेका हिदायतूं ॾिनियूं वञनि, जागत जेका मुहिम हलाई वञे त हिन तरीक़े सां जेका हीअ माल पिड़ियूं खुलनि यकीनन इहो जेको से सूरतहाल इंतिहाई ख़राबु कंदियूं ऐं माण्हुनि में जेका से कोरोना जेकॾहिं मक़ामी लेवल ते पकड़िजे पियो इहे वधियो त यकीनन सभिनी जे लाइ ख़तरे जी ॻाल्हि आहे। ऐं माल पिड़ियूं जेके ज़रूरत मूजिबि जेके खुलियूं आहिनि त इन्हनि ते इंतज़ामिया को अमल नथी कराईंदे नज़र अचे, पुलिस बि का ख़ासि जेका से उते नज़र नथी अचे। हिन समूरी सूरतहाल खे कंट्रोल में करण जे लाइ SOP ते अमल करण जे लाइ इंतज़ामिया बि सरगर्म थिए ऐं DC खे बि घुरिजे त समूरी सूरतहाल जो जाइज़ो वठण सां गॾोगॾु SOP ते मुकमल अमल करायो वञे शहरनि में तोड़े माल पिड़नि में, त जीअं ही वबा हिकिड़ी पकड़ियल आहे इन ते वधि खां वधि जेका से उहो ज़ाब्तो अची सघे।